जैक्सन वाले ऐसे गंदे हैं क्या? ये देख, कुछ लगाया हुआ है। जैक्सन वाले ऐसे गंदे हैं क्या? ये देख, कुछ लगाया हुआ है। वो तू जैकेट इसको पहनना है, उसको पहनना है। वो तू जैकेट इसको पहनना है, उसको पहनना है। जैकेट पहनी है, कोई चीज है लगी हुई? तमाशा बनाया हुआ तुम लोगों ने। जैकेट पहनी है, कोई चीज है लगी हुई? तमाशा बनाया हुआ तुम लोगों ने। इसको वापस करो, दूसरा देखो। इसको वापस करो, दूसरा देखो। ना कोई भेज है, ना कुछ है, जैसे जैसे कदे होते हैं। ना कोई भेज है, ना कुछ है, जैसे जैसे कदे होते हैं। ڪراچي ۾ عورت جي بدسلوڪيء جو نشانو بڻيل D S P Ishtiaq Hussain جي پنهنجي هڪ وڊيو سامهون اچي وئي آهي، جنهن ۾ هو هڪ ماتحت اهلڪار جي بيعزتي ڪندي نظر اچي رهيو آهي. جيڪسن چوڪي جو هڪ نوجوان ٽريفڪ اهلڪار ورديء تي بيج نه هڻي آيو ته ان تان ڪاوڙ ۾ اچي ڊي ايس پي اشتياق سندس وردي ڦاڙي ڇڏي، کيس گهٽ وڌ ڳالهايو ۽ ڪوارٽر گارڊ به ڪري ڇڏيو. जैक्सन वाले ऐसे गंदे हैं क्या? ये देख, कुछ लगाया हुआ है। वो तू जैकेट इसको पहनना है, उसको पहनना है। हाँ, किसको पहनना है? जैकेट पहनी है, कोई चीज है लगी हुई? तमाशा बनाया हुआ तुम लोगों ने। इसको वापस करो, दूसरा लेकर। क्या करना है? आप बात करें। हट हो गई। ये एसपी से बात करें, क्वार्टर गार्ड कर दिया आपको वापस। आप वो सेक्शन वालों की गलती नहीं। पिछली दफा आया, फिर भी ऐसे। अभी आया, फिर भी तुम ऐसे। मैं क्या मुझे जाता रहा हूँ? अलग है ना साहब, ये भी अभी इंतजाम पे है। ना कोई भेज है, ना कुछ है, जैसे जैसे गधे होते हैं। आके बैठा ले। शर्म नहीं आनी चाहिए। क्वार्टर गार्ड कर दिया। 3 दिन के लिए क्वार्टर गार्ड मेरी तरफ से कर ले जाओ इसको। अभी से इधर अंदर बिठाओ, चलो अंदर। ساڳئي ڊي ايس پي کي جڏهن روڊ تي هڪ بااثر عورت چماٽ وهائي ڪڍي هئي ته هن انتهائي صبر ۽ برداشت جو مظاهرو ڪيو هو ۽ سڀ سندس ان عمل ۽ سهپ جي واکاڻ ڪري رهيا هئا، پر ساڳيو ڊي ايس پي ڪيتري گرم مزاج جو مالڪ آهي، اهو هي وڊيو ڏسڻ کان پوء سڀني کي خبر پئجي وئي. जैक्सन वाले ऐसे गंदे हैं क्या? ये देख, कुछ लगाया हुआ है। वो तू जैकेट इसको पहनना है, उसको पहनना है। हाँ, किसको पहनना है? जैकेट पहनी है, कोई चीज है लगी हुई? तमाशा बनाया हुआ तुम लोगों ने। इसको वापस करो, दूसरा लेकर। क्या करना है? आप बात करें। हट हो गई। ये एसपी से बात करें, क्वार्टर गार्ड कर दिया आपको वापस। आप वो सेक्शन वालों की गलती नहीं। पिछली दफा आया, फिर भी ऐसे। अभी आया, फिर भी तुम ऐसे। मैं क्या मुझे जाता रहा हूँ? अलग है ना साहब, ये भी अभी इंतजाम पे है। ना कोई भेज है, ना कुछ है, जैसे जैसे गधे होते हैं। आके बैठा ले। शर्म नहीं आनी चाहिए। क्वार्टर गार्ड कर दिया। 3 दिन के लिए क्वार्टर गार्ड मेरी तरफ से कर ले जाओ इसको। अभी से इधर अंदर बिठाओ, चलो अंदर। هي وڊيو ڏسڻ کان پوء به ڪجهه ماڻهو D S P Ishtiaq Hussain جي سخت رويي جي واکاڻ ڪري رهيا آهن. هنن جو خيال آهي ته اداري ۾ ڊسيپلين برقرار رکڻ لاء اهڙي سختي ضروري آهي ۽ هن واقعي کي عورت جي غلط عمل سان ڀيٽي ڏسڻ بلڪل به درست نه هوندو. जैक्सन वाले ऐसे गंदे हैं क्या? ये देख, कुछ लगाया हुआ है। जैक्सन वाले ऐसे गंदे हैं क्या? ये देख, कुछ लगाया हुआ है। वो तू जैकेट इसको पहनना है, उसको पहनना है। वो तू जैकेट इसको पहनना है, उसको पहनना है। जैकेट पहनी है, कोई चीज है लगी हुई? तमाशा बनाया हुआ तुम लोगों ने। जैकेट पहनी है, कोई चीज है लगी हुई? तमाशा बनाया हुआ तुम लोगों ने। इसको वापस करो, दूसरा लेकर। इसको वापस करो, दूसरा लेकर। ना कोई भेज है, ना कुछ है, जैसे जैसे गधे होते हैं। ना कोई भेज है, ना कुछ है, जैसे जैसे गधे होते हैं।